तो आए भैया नमस्ते प्रणाम। हमरा साथ हमार पूरा टीम बा। हमनी के साथ वायरल ब्रिजेश हलचल जी बानी। यहाँ के बहुत सुंदर सुंदर गाना गावेनी। तो सबसे पहले गाना सुने जा, ओकरा बाद बात कर लिए। तो भैया तनी एगो गाना सुनाई तो। सबसे पहले हार्दिक हार्दिक बंधन बटे। जी। ये चैनल के माध्यम से जितना श्रोता समाज देखता है गोड़ छू के प्रणाम करतनी, नमस्कार करतनी। एगो गीत रहुआ समन के बीच में नया मैटर हम लेके आइल बनी। जो लोग कहते कि बिहार में दारू बंद हो गई, दारू बंद हो गई, आ जाके देखी ना तो मरद एकदम पी के चलल बड़े ढिमलाते। मेहरारू पूछती नाम है खाती बंद बा। हाँ ये नाती कहाँ से पी के अइलो हो, तो बंद बा। तब कहाँ से पी अइले हो, तो अब मौगी कामना भाव से कहतिया। इहे गीत में भाव बन मान के चली मौगी लटका ले भी है, कहती है कि नाती तू नहीं कह तरह बंद हो गई, तार चौड़ भड़का दे छोड़म ना, अब तरह के छोड़े में ना। अब गीत के भाव बा कैसे, रउआ समन देखे जा आ सुनी जा। बहुत बढ़िया गीत बनाया मैटर बा। कैसे बा जी। भोले बहन बा बिहार में जे सोच के बथे तारू। वाह वाह। भोले बहन बा बिहार में जे सोच के बथे तारू। भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू। और का होता जी। सांसद में होला हाला, चोर कहियो ना धराला। समझ जाए कि दे बॉर्डर हिल जाता। जी जी आ रोज हाला होता कि आखिर में केंग हिल के आवता। तो यही पर गीत बा ना, बहुत बहुत सही बा कि सांसद में होला हाला, चोर कहियो ना धराला। जहिया छापा मराला, आधा आधा बटाला। छापा मारा के पकड़ा जाता तो वही में अधिया लियल जाता। एकदम सही गीत लिखले बानी, सही हेल जाता हाँ, तो एकदम। जहिया छापा मराला, आधा आधा बटाला। बंद दारू बा बिहार में, पूछे ले में हरारू। भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू। मान के चली के दे मरद कहत रहे कि पी के ढिमलाते चल गए। मौगी कहती है कि कहाँ से पी के अइल तो बंद हो गए। तो तेरे नतिया ते पी के चल आइल बड़े कहाँ से रे, रो तो रूहे पैसा बा। घर में है दे लइका है दे तड़पड़ा तारीसन में हेरारू है दे तड़पड़ातिया खैला बिनु है दे ओन पानी नहीं खे मिलत, दारुए के फेर में रहत। घर में दुख ले आलू नहीं खेवत, लेकिन 100 के दारू पी के आ जाता नहीं। तो यही पे गीत बा लास्ट में बा कैसे कि पेटी पेटी भर के जाला, आ नाही बाडर पर धराला। पेटी पेटी भर के जाला, नाही बाडर पर धराला। आज चेक पचेक कोइल जाता, कोई से पार हो जाला। शासन पारा शासन मिल के जे फेरा तालो झारू। भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू, भर बिहार मिल दारू। तो बाकी भैया गाना सुनी रहुआ सबे, गाना कैसा लागल। और हम जहाँ तक हमरा लागत है गाना एकदम सच बा, 100 में 100%। तो रहुआ कितना परसेंट देता नहीं कमेंट करके जरूर कमेंट बॉक्स में आप प्रतिक्रिया दी। बाकी हमारा पूरा टीम की तरफ से आप सबके नमस्कार बा, प्रणाम बा। गाना अच्छा लागल तो ज्यादा से ज्यादा शेयर करी।